और जान आए जग में जिन सार थीरा अरबी घोट आजो अज भटन फकीरन इन जमात जा दुखड़ा लहिया। उठी बूंद बरसात बरसन बहारो सोना गुला गुलाबी से गुलजार थीरा अरब घोट आयो बदन घोट आयो रंगड़ा लगी व्या। ओ कचू कुछ बतारा कते साहिब बिजली चौ सुभान अल्लाह। ओ कचू कुछ बतारा कते साहिब बिजली मोहम्मद मिठे जी अञा इज़त जली चंगा जैन तरफन हाकिम कार सीरा अरबी घोट आयो मदनी घोट आयो अर्श फर्श बारन खे रंग लगी व्या। अमामिनो जी फरमाए मुझो घोट आयो अर्श तै नूर चौ सुभान फर्श तै नूर काबे तै नूर चौ सुभान अल्लाह मशरिक में नूर भला इन कोन समझो सिंधी दसिया ओ भरत तै नूर ओलह तै नूर दखण तै नूर उत्तर तै नूर शाम जुमारी पैसा चौ सुभान अल्लाह। इसरा जे झंगन में दातन खे चरंदी पैसा खुशू चुमलाइन हिक ॿिए खे गचन जा गेराटा पाए मुबारक जन्म रह पाया मुस्तफा मके पाक आमिना दे झोली मसा जो नबी रसूल जानवर में खुशू चुमलाइन चो इसरा जे कोटन जा कुंगरा करी पया पत्त रही पया महबूब जो दादा साईं फरमान मां काबे में मौजूद हुयुस मां उन महिल ॾिठो काबू मुंहिंजे पुट अब्दुल्लाह जे घर झुके थो सजदे में हलियो थो वञे ख़ुशीअ में झूमे थो तॾहिं तबारे जूं कढंदा हूंदा ख़ुशीअ में झूम गाओ मुनाफ़िक़ चवंदा था यार ॾिसो नचनि था छो न नचूं मलाइक नचनि हुरूं नचनि काबू नचे मलाइक झंडा लॻाइनि चओ सुभान अल्लाह ज़ोर काबे में जुंबशाई पखो शायद स्पेशल काबू झुके थो तॾहिं सोनो अहमद रज़ा ख़ान बरेलवी आशिक़नि जो सरताज जेको बरेलवियुनि खे निरालो करे वियो चओ सुभान अल्लाह ज़ोर सां चओ सुभान अल्लाह। ओ सोनो अहमद रज़ा जॾहिं हज करे चओ सुभान अल्लाह। एड़ा आशिक पर जिते लही सिंधो मदीने पाक मेरा सुभान अल्लाह वाल दरदा उमरो दीदार तेरा का पोले तो ते पोई दास चओ सुभान अल्लाह सुभान अल्लाह। जड़े मके पाक खा ओडई हले थो साथो ते आओ हाजिरो काबा तो देख चुके हो अब काबे का काबा देखो अब काबे का काबा देखो दुनिया इसको सजदा करती है मगर ये काबा महबूब का सजदा करता है। हलो हलो हुजूर जो रोज़ो ॾिसो चओ आमीन इंशाअल्लाह सब हलंदो इंशाअल्लाह सब हलंदा चओ सुभान अल्लाह ज़ोर सां चओ अमा आमिना।